नेवता पाती 20 जुलाई 2025, इतवार भेलई, चलव जबर हरेली रैली भेलई, प्रदेश स्तर म सरलग आठवां बछर। मयारू सगा, जोहार छत्तीसगढ़। आप मन जानत हव छत्तीसगढ़िया तीज तिहार, लोक संस्कृति, छत्तीसगढ़ी भाखा बोली के महत्तम ल दुनिया भर म बगराए खातिर, अपनेच अवइया पीढ़ी मन के अंतस म छत्तीसगढ़ियापन ल जगाए खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना जबर हरेली रैली के महाउदिम ल रचत आवत हे। एसो के आठवां बछर के आयोजन म आप जम्मो अपन कुटुंब, परिवार अउ सगा नता सहित सादर नेवताए हव। हरेली के रंग छत्तीसगढ़िया क्रांति सेना के संग बस्तरिहा मांदरी नृत्य, वनांचल गेड़ी नृत्य, पंथी नृत्य, राउत नाचा दल, कर्मा नृत्य, डंडा नृत्य, अखाड़ा प्रदर्शन, सुवा नृत्य, कमार नृत्य, गम्मतिहा नाचा दल, छत्तीसगढ़ महतारी अउ पुरखा मन के भव्य झांकी, बइला गाड़ी के जुलूस, विशेष छत्तीसगढ़ी भाखा संघर्ष झांकी, संझा दसरहा मैदान रिसाली म पंडवानी, रतु वर्मा, रुवाबांधा के प्रस्तुति, संझा 5 बजे ले, रंग झरोखा दुष्यंत हरमुख, सकरौद के प्रस्तुति, रतिहा 8 बजे ले। सकलाबो रैली निकलही अंबेडकर चौक, पावर हाउस, भेलई रैली सिराही अउ सभा होही दसरहा मैदान, रिसाली सेक्टर। दिन अउ बेरा, 20/7/2025 इतवार बिहनिया 10 बजे ले। नेवतैया छत्तीसगढ़िया क्रांति सेना हमर छत्तीसगढ़ महतारी सेवा समिति। इस प्रकार ऑडियो वीडियो बनवाना होही त संपर्क करो GPS Studio, JT YouTube channel, CG King Gyano, mobile number 9109425466, email ID cgdurgenews@gmail.com।